अक्कुन 11:30 बजकी रई और नाम वीडियो रिकॉर्डिंग, डड्डी रिकॉर्डिंग नना लगदम। कोही पार्ट जम्बू टोला, बरवा टोला, मदगी टोला और बंका टोला, इसी छाया भुइयाँ नू। और नाम निमा हेद्दे डंडी ने दावलेम अरस्तआ बेद्दादम, अदी कोशिश ननादम। और इसन होरमर आयो बाबा बरचकनर और इसन झुंड नू बरआ की वीडियो रिकॉर्डिंग नना लगनर। ई भेड़े माखा नू 11:30 बजकी रई, ताकि ई डंडी निम्है हेद्दे अरसओ और दावले डंडी निम्है गुसन कालो और नीम सिखरके बुझुरके। तो औंगे एम नना लगदम और आयो हूँ दुख कत्था तेंगो और डंडी हूँ ओन्टे पाड़ो चिओ। चामिन उराँव आयो हिके जम्बू टोला ता। तो नम्है इन्ना फग्गु अंड़सा लक्की रई, औंगे ना एम पच्चा पच्चा डंडिन बेद्दा लक्करदम और पाड़ा लक्करदम और आलर मनवा ख़द्दर सिखरओर अख़ओर बआ की इन्ना लकी आधुनिक नू हुरमी डंडिन सजाबाचर, औंगे ना ख़द्दी ही डंडिन एम पाड़ा लक्करदम। आयो बाबा भाई बहिन दव लेखा झोंकके और सिखिरके और सब्सक्राइब ननके। जय धर्मेस। और बग्गे हूँ बाचकन एरा। और ओन्टे डंडी पाड़ा ची। बात ही डंडी पाड़ा। ख़द्दी डंडी। इन्ना ओन्टे लेकाटा टेखा ददा बाड़े ना कसा नू रई तो बाड़े ना।